हातीन जोडटा मरे थकलो ओढून गुड मॉर्निंग पेंटर कितने जाते सुबह मॉर्निंग 6 बजे सावकाश हाँ मरे आमचे हाँ मरे सोड आहे बिना हाँ मरे काय सांग मरे सांग जाम म्हणा वांसी अरे बाहेर होतो ना बायले भितर या बायले भितर जाम मारा मॉर्निंग वॉक ऑन द बीच half an hour more. Давай. Иди. Иди. Пул. Давай. Решил помочь рыбакам. Давай. Ну снимай. Post on Facebook. It's a traditional fisherman. हे लोग हे ಒಳ್ಳೆ काम रे हे सारखे काम रे तुझे काम झाले